हमन ह संगवारी हो घर जाने वाला हवन, हमन ला लेगे ला आए हवय ओ दे अम्मा ह। लेगे ला आस अम्मा? हाँ। हाँ। काहे इहाँ हमन ला रास नहीं आवत हे, ओखर वजह से हमन ह जावत हवन घर। कल के आए हवन, कविता आ रहिस हे, कविता अपन काम में चले गिस हे। का बेटा, वही पास रही ना, तो जावत हवन तो, लेकिन अच्छा नहीं लगत हे भाई, इहाँ छोड़ के जात हन त कतना दिन, 4 साल हो जाथे हमन ला इहाँ, है ना जी? 4 साल। ब्रश ला लेगेस का? नहीं लेगे हवं। तो 4 साल में एकदम पहली जैसे फीलिंग आवत हे। घर ह पर्दा वर्दा कुछ भी नहीं लगे रहिस हवय उहू समय। अब अंदर में आवत हवन नहीं, त इसने एक दरी आ रहे हमन, फरवरी में ही आ रहे हमन, कितना, 10 फरवरी के आ रहे हमन और 1 फरवरी को 2023 में। 23 में आ रहे हमन, अउ 1 फरवरी को हमन ह जाने वाला हवन 2026 में। तो कितना दिन ला रहे हवन, बहुत दिन ला रहे हवन, बहुत यादें जुड़े हवय। देखो दे हमार मन के बनाए हुए फोटो वगैरह मन ह सब इहे रही। वहाँ पास हमर मन के नाम लिखे हो रही। वो फोटो मन ला तो ले जाबो, खैर चिपके हवे, ओमन ला निकाल निकाल के, लेकिन का करबे संगवारी हो, जाए ला लगही। और काय बर हमन जावत हवन, एला आप सब मन ला देखे ल मिलही नेक्स्ट वीडियो में। अभी मैं अपन ब्लॉग ला इही मेर समाप्त करत हवं। वीडियो अच्छा लगिस होही त हमर चैनल ला जरूर सब्सक्राइब कर दुहू। तो मिलथन अगले वीडियो में, तब तक बर बाय बाय, जय जोहार, जय छत्तीसगढ़।